मिल जाणू। वा, वा। ई मनक्यारो काम छ। हा, आता 200 वरस जग्या कुकरन येर चिंता करेपेक्षा आपण मरेर बाद आपणो नाम 200 वरस कुकरन चालिय। हा, हा। ये वातेलार लागणो गरजेर छ। गरजेरो छ। काही काही लोक आता चार पिढीन पुरं, 10 पिढीन पुरं वतरा कमा मेले छ। हाव। पण तरी बी 11वी पिढी काही खाया येर चिंता छ। हाव। ये आपणो दुर्भाग्य छ। वा रे। आपणे जीवनेरो आनंद आपण लेरो प्रयत्न। हा। हा, आपणे जीवनेरो आनंद आपण लेते चाला तो कहा तो ये जीवनेर सेती मोठ वात छ आनंद। आणि वो आनंद एक प्रकार आपण कतीतरी मनक्या ये प्रपंचेरे माई सारी एक प्रकारेरो बाजू करताणी बेटो छ। कहा तो संसार दुःख मूळ, चोहीकडे विंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ। तळमळ। जगी जीवनाचे सार, घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर। करताणी, हा, मनमानी कसे न करो चौहानी वीय रे, चालो इतिहास देखा। मनमानी कसे न करो चौहानी वीय रे, चालो इतिहास देखा। मनमानी कसे न करो चौहानी वीय रे, चालो इतिहास देखा। मनमानी कसे न करो चौहानी वीय रे, चालो इतिहास देखा। मनमानी कसे न करो चौहानी वीय रे, चालो इतिहास देखा। मनमानी कसे न करो चौहानी वीय रे, चालो इतिहास देखा। मीराबाई राज दुलारी, हाते माई एक तारी, मुखे माई हरी हरी। बोला। का कोनी वो रोजेर पाणी वीय रे, चालो इतिहास देखा। मनमानी कसे न करो चौहानी वीय रे, चालो इतिहास देखा। ओ राजा रावण ई बलधारी, सोनेरी वोरी लंकापुरी, देवलोक धूज सारी। वा, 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 बोला। बोला। अभिमाने पायी धूड धाणी वीय रे, चालो इतिहास देखा। मनमानी कसे न करो चौहानी वीय रे, चालो इतिहास देखा। हा, ठीक। हा। हा। हा, मुरलीरो नांद सणी तन मारो डुलगो। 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 सावळे रूपे महरी, सावळे रूपे महरी, मन मारो भूलगो। मन मारो भूलगो। ए? हा, मुरलीरो नाद सणी तन मारो डुलगो। मुरलीरो नाद सणी तन मारो डुलगो। हा। बाबा। ए, जना जना जावा मथुरा बाजारी, वाट अडाव नंदेरो गिरधारी। वाट अडाव नंदेरो गिरधारी, वाट अडाव नंदेरो गिरधारी। भारी सताव मुरहारी, दही दूधेर माट बाई फोड नाको सारी। दही दूधेर माट बाई फोड नाको सारी। दही दूधेर माट बाई फोड नाको सारी। तरी देखन वोन, तरी देखन वोन, जीव मारो खिलगो। जीव मारो खिलगो। हा, मुरलीरो नाद सणी तन मारो डुलगो। मुरलीरो नाद सणी तन मारो डुलगो। स्वर मनेन मारे भाव। मुरलीरो स्वर मनेन मारे भाव। मुरलीरो स्वर मनेन मारे भाव। मुरलीरो स्वर मनेन भाव, मनेन भाव खेचन मन लाव। मनेन भाव खेचन मन लाव। मनेन भाव खेचन मन लाव। मनेती मन बाई, मनेती मन बाई, आज मारो मिलगो। आज मारो मिलगो। हा, मुरलीरो नाद सरी तन मारो डुलगो। मुरलीरो नाद सरी तन मारो डुलगो। राम दया राम। राम दया राम। करच नमन कवी जगदीश गाऊ गवळण। कवी जगदीश गाव गवळण। कवी जगदीश गाव गवळण। तुझ जीवन, तुझ मरण, कृपा करेस हे भगवान। कृपा करेस हे भगवान। कृपा करेस हे भगवान। जे भी तू बुद्धि दिनो, जे भी तू बुद्धि दिनो, आज माऊ बोलगो, आज माऊ बोलगो। हा, मुरलीरो नाद सरी तन मारो डुलगो। मुरलीरो नाद सरी तन मारो डुलगो। सावळे रूपेमा बाई, सावळे रूपेमा हरी मन मारो भूलगो, मन मारो भूलगो। हा, मुरलीरो नाद सरी तन मारो डुलगो। मुरलीरो नाद सरी तन मारो डुलगो। हा, करताणी केर छ की आस। हा, ओ भगवानेर गवळण बोलताणी इवे भी सेवा स्वर्गीय बापूरे चरणी माई अर्पण करू छु। बोलता बोलता काही चूक वेगे माफ करे अस प्रार्थना करू छु। काही सुरू। हा। साधनाबाई अर्जुन चव्हाण, ई बापूर छोरी, ज्योत्सनाबाई भीमराव जाधव छोरी, वंदाबाई रामसिंग चव्हाण छोरी, नंदाबाई सुनील चव्हाण छोरी, वंदना नरेंद्र आडे छोरी, ये ई गवळण बोलोभा करताना येने सामुती 51 रुपयार बहुमान छ। कुणस छ ई? कान्हा तुझ्यासाठी आलेवना। मने अच्छा। वो चाले बी एक भजन छ मारो सेवा भायारो, वो बोलू काई? भजन बोलेच काय? भजन बोला जो चाले। वो तो घणो जोरेर बोलाचा भजन। हा, वाट जोगो रे तारी आयेची कना। वा, वा। हे वाट जोगो रे तारी आयेची कना। भया तारो, भया तारो, भया तारो गाऊ गण गाऊ रे। भया तारो गाऊ गण गाऊ रे। भया तारो गाऊ गण। वाट जोगो रे तारी आयेची कना। वाट जोगो रे तारी आयेची कना। भया तारो चालू छ परिया लोभीवंत साउंड सर्विस पारद, अनिल भाऊसिंग राठोड येने समुती 11 रुपया, स्वर्गीय मनोज थावरा राठोड येने समुती 11 रुपया आणि शेखर थावरा राठोड येने समुती 11 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि मायानेर कर्तव्येन यश दिय, कमाईम बरकत दिय। अतरा बोलतो हो, सेवान विराम दूचू, बोलता बोलता काही चुकी माफ करे असं प्रार्थना करूचू। जगद्गुरु, हा, जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। हा, हरिभक्त पारायण अनिल महाराज कती बेठे हुए तो कृपया स्टेज पर यार कृपा करो।